रोजे મને બનાવજો બીજો દિવસ। તમે હોસ્ટ તો અમૃત છો? હા હા શેર। ओम नमो भगवते वासुदेवाय। भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। जन्मान्तस्य यतोऽन्वयातितरतश्चार्थेषु अभिघ्नस्वराट्। जन्माद्यस्य यथोऽन्वयादितरतश्चार्थेषु अभिघ्नस्वराट्। तेने ब्रह्महृदाय आदिकवये मोह्यन्ति यत्सूरयः। तेने ब्रह्महृदाय आदिकवये मोह्यन्ति यत्सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोजितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सताम्। धर्मपूजितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सताम्। वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवतं तापत्रयोन्मूलनम्। वेद्यं वास्तवमत्र शिवतं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वर। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वर। सद्यो रुद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः
शुश्रूभिस्तत्क्षणात् सद्योह्यूद्यवरोते शुश्रूषुभिः तत्क्षणात् निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखाद् अमृतद्रव संयुतम् निगमकल्पतरोर्गलितं फलम् अमृतद्रवसंयुतम् पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुका पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम् नारायणं नमस्कृत्य चैव नरोत्तमम् देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् देवीं सरस्वतीं व्यासं ततो ततो जयमुदीरयेत् शृण्वतां स्वकथा कृष्ण पुण्यश्रवणकीर्तनः शृण्वतां स्वकथा कृष्ण पुण्यश्रवणकीर्तनः हृदीयन्तस्थो भद्राणि विधुनोति सुवेत्सताम् भद्राणि विदुनोति सुरेशताम् नष्टप्रायेष्व भद्रेषु नित्यं भागवत सेवया नष्टप्रायेषु अभद्रेषु भागवत सेवया उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी भगवते उत्तमश्लोके भवति नैष्ठिकी हरे कृष्ण। આજના જપાવાળા પૂનમ મંડલ માતાજી, સુરેશભાઈ પ્રભુજી, હિરલ પાઠક માતાજી, કીર્તિકુમાર બારિયા પ્રભુજી, બિનિતા પટેલ માતાજી, વેદાંશ નાકરાણી પ્રભુજી, દર્શના ભટ્ટ માતાજી, અલ્ફા વિક્રમ ગૌર માતાજી, એમની પાસવાલા માતાજી, દર્શના રાજગોર માતાજી, સ્વભક્તિ શ્રીયા દેવીદાસી માતાજી, નેહલ પંચાલ માતાજી, વિક્રમ પ્રજાપતિ પ્રભુજી, સ્વાતિ વ્યાસ માતાજી, અમરીશ પટેલ પ્રભુજી, જયશ્રી પટેલ માતાજી, ભાવિન પટેલ પ્રભુજી, સાબેન માતાજી, જયેન્દ્ર પંચાલ પ્રભુજી, ડોક્ટર જિગ્નેશ કોશિયા પ્રભુજી, કલ્પના પટેલ માતાજી, શોભના વોરા માતાજી, निर्मला बारोट माताजी, मुकेश प्रभुजी, कौशल पटेल माताजी, कमल प्रभुजी, चिराग पाठक प्रभुजी, विद्या झाला माताजी, भूपेन्द्र भाई प्रभुजी, नैना नड़ियादरा माताजी, डॉक्टर हेतल मिस्त्री माताजी, अनिताबेन गोयल माताजी, डॉक्टर कृपाली लाडवा माताजी, बापू श्री अमरसिंह जी, स्वाति माताजी, नैनेश प्रभुजी, गुरुनाथ फड़के प्रभुजी, भवना माताजी, हीर पटेल माताजी, भूपत नरोड़िया प्रभुजी, डॉक्टर वंदिता सलाड माताजी, निकिता मोदी माताजी, अवनी चौहान माताजी, नाकराणी माताजी, स्वयानी पटेल माताजी, सुरक्षाबेन पटेल माताजी, दीप्ति पंड्या माताजी, कौशिका माताजी, हेमक्षी जखरिया माताजी, इला सोनी माताजी, रमेश पटेल प्रभुजी, अंकित अर्जरी प्रभुजी, मोना अंधारिया माताजी, किशोरी देवीदासी माताजी, पाठ प्रभुजी, भूमि जोशी माताजी, दीपिका गोयल माताजी,
लक्ष्मीदास पटेल प्रभु जी, जयेश उपाध्याय प्रभु जी, ध्रुति पटेल माता जी, रामानुज हिरल माता जी, नियति सोनी माता जी, पिंकी माता जी, प्रीति नाकर माता जी। आटला विडियो ऑन साथे हता અને બાકીના વિડિયો ઓફ સાથે નવા પાર્ટિસિપન્ટ્સ પણ જોડાયા હતા। હરે કૃષ્ણ। આજે શ્લોક 36 લઈશું। यदा मुकुंदो भगवान् मां महिं जहो तन्वा श्रवणीयस्य कथः। हरे कृष्णा। यदा मुकुंदो भगवन् मां महि जहो जहो श्रवणीय तदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा भद्रहेतु प्रतिबुद्धचेतसा हेतुर्कलिरवर्तत। हरे कृष्ण। दीप्ति माता जी તમે લેશો શ્લોક? હા, આપણે ગીતાના રીતે ચાલશે। યદા મુકુંદો ભગવાની માં મહી જહો સ્વાશ્રવણીય કથ। यदा मुकुंदो भगवान् भगवान् मही जहो श्रवणीय सत्कर्थः। तदा हरिवा प्रतिबोधचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत। तदा हरिवा प्रतिबुद्धचेतसा कलिरवन्ववर्तत। यदा मुकुंदो भगवान् मां मही यदा जहो तन्वा यदा श्रवणीय मुकुंदो सत्कथ। भगवान् मही जहो जहो तवन्ता श्रवणीय श्रवणीय तत्कथः। कथः। तदा हरिवा प्रतिबोधचेतसा मभद्रहेतु कलिरन्ववर्तत। तदा प्रतिबुद्धचेतसा भद्रहेतु कलिरवन्तत। यदा मुकुंदो भगवान् मां महिं
जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथा यदा मुकुन्द यदा मुकुन्दो भगवान् नियामहि जहो सत्कथा तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसाम् हेतु कलिरन्वर्तत हरेवा प्रतिबोध चेतसा मभद्रहेतु कलिरन्वर्तत यदा मुकुंदो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः यदा मुकुन्दो भगवान् निमामहि जहो श्रवणीय सत्कथा तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसा मम भद्रहेतुः कलिर्वन्वर्त तदा हरेवा प्रतिबोध चेतसा भद्रहेतु कलिरन्वर्तत यदा मुकुन्दो भगवान् मिमामहिं जहो स्तवन्ता श्रवणीय सत्कथा यदा मुकुंदो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसा मभद्रहेतुः कलिरन्वर्तत तदा हरिवा यदा यदा मुकुंदो भगवान् मामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथा यदा यदा मुकुन्दो भगवान् मिमामहिं श्रवणीय सत्कथा तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसाम् अभद्रहेतुः कलिरन्वर्तत तदा यदा मुकुन्दो भगवान् मामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः यदा मुकुन्दो श्रवणीय सत्कथः तदा हरेवा मभद्रहेतुः कलिरन्वर्तत सदा हरिवा प्रतिबुद्ध चेतसा मभद्रहेतुः कलिरन्वर्तत यदा मुकुंदो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथा यदा मुकुन्दो भगवानिमामहिं श्रवणीय सत्कथा तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसा मभद्रहेतु कलिरन्वर्तत तदा हरिवा प्रतिबुद्ध चेतसा कलिरन्वर्तत यदा मुकुन्दो भगवान् मामहिं
जहो स्वतन्वा स्मरणीय सत्कथः यदा यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीयसत्कथः सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत सदा सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा भद्रहेतु कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवान् मामहिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः यदा यदा मुकुन्दो भगवानिमामहिं स्तवन्ता श्रवणीयसत्कथः तदा हरिवा प्रतिबोधचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवानिमामहि जहौ स्वतन्वा सवणीयस्कतः यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्तवन्ता श्रवणीयसत्कथः तदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीयसत्कथः यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्तवन्यसत्कथः हरेवा प्रतिबोधचेतसा अभद्रहेतुः कलिरन्ववर्तत सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीयसत्कथः यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्तवन्ता श्रवणीयसत्कथः सदा हरिवा प्रतिबुद्धचेतसा मम भद्रहेतुः कलिरन्ववर्तत सदा हरेवा प्रतिबुद्धचेतसा कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवानिमामहिं जहो स्वतन्वा श्रवणीयसत्कथः यदा मुकुन्दो भगवानिमामहिं श्रवणीयसत्कथः तदा हरेवा प्रतिबद्धचेतसा मभद्रहेतुः कलिरन्वर्तते
तदा हरिवा प्रतिबुद्धचेतसा अभद्रहेतु कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवान् इमां महिं जहो स्तवन्वा श्रवणीया सत्पथ यदा मुकुन्दो भगवान् भगवान् महिं जहो तन्वा श्रवणीय सत्तः तदा हरिवा प्रतिबोध चेतसाम् अभद्रहेतु कलिरन्ववर्तत तदा हरिवा प्रतिबुद्धचेतसा अभद्रहेतु कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवान् इमां महिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः यदा मुकुन्दो भगवान् इमां महिं जहो स्वतन्त्वा श्रवणीय सत्कथः तदा हरिवा प्रतिबोध चेतसाम् भद्रहेतु कलिरन्ववर्तत तदा हरिवा प्रतिबोध चेतसाम् अभद्रहेतु कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवान् इमां महिं जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः यदा मुकुन्दो भगवान् इमां महिं जहो स्वतन्त्वा श्रवणीय सत्कथः तदा हरिवा प्रतिबोध चेतसाम् अभद्रहेतु कलिरन्ववर्तत तदा हरिवा प्रतिबोध चेतसाम् अभद्रहेतु कलिरन्ववर्तत यदा मुकुन्दो भगवान् इमां मही जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कर्थः यदा मुकुन्दो भगवान् जहो स्वतन्वा श्रवणीय सत्कथः तदा हरेवा प्रतिबुद्ध चेतसा मभद्रहेतुं कलिरवन्वर्तत तदा प्रतिबोध चेतसाम् अभद्रहेतु कलिरन्ववर्तत શબ્દાર્થ લઈશું. યદા જ્યારે, જ્યારે મુકુંદ ભગવાન શ્રી કૃષ્ણ, મુકુંદ ભગવાન શ્રી કૃષ્ણ, ભગવાન પરમેશ્વર, ભગવાન પરમેશ્વર, ઇમામ ઇમામ આ મહિમ પૃથ્વી, મહિમ પૃથ્વી જહો ત્યજીને ગયા, જહો ત્યજીને ગયા, સ્વતન્વા સદેહે, સ્વતન્વા સદેહે, શ્રવણીય સત્કથ, તેમની સત્કથા શ્રવણીય છે. શ્રવણીય સત્કથા, એમની સત્કથા શ્રવણીય છે. તદા તે વખતે, ત્યારે, તે વખતે ત્યારે, અહ એવ તે દિવસથી જ, એવા તે દિવસથી જ અપ્રતિબુદ્ધ ચેતસામ, જેમના મન પૂરેપૂરા વિકસિત નથી તેમના,
અપ્રતિબુદ્ધ ચેતસામ જેમના મન પૂરેપૂરા વિકસિત નથી તેમના અભદ્ર હેતુ સર્વ બદનસીબનું કારણ અભદ્ર ભાવાર્થ ભક્તિ જીવન ગ્રેટ શ્રીમદ એસી ભક્તિ વેદાંત સ્વામી શ્રીલ પ્રભુપાદ કી જય। જ્યારે ભગવાન શ્રી કૃષ્ણ સદે આ પૃથ્વી પરથી વિદાય થઈ ગયા તે જ દિવસથી કલયુગ જે અંશતઃ તો આવી જ ગયો હતો તે અલ્પમતી લોકોને માટે અકલ્યાણકારી સંજોગો પેદા કરવા માટે પૂર્ણપણે પ્રગટ થયો। ભાવાર્થ પાંચો વિનીતા માટે ભાવાર્થ બાય શિલા પ્રભુપાદની જય। જે લોકો પૂર્ણપણે ભગવત ભાવનામય નથી બન્યા માત્ર તેમના ઉપર જ કળયુગનો પ્રભાવ પડી શકે છે। માણસ પોતે પરમેશ્વરની સંપૂર્ણ સંભાળમાં રહીને કળયુગના પ્રભાવને નિષ્ફળ બનાવી શકે છે। કુરુક્ષેત્રના યુદ્ધ પછી તરત જ કળયુગ પ્રવર્ત્યો પણ ભગવાનની હાજરીને કારણે તે પોતાનો પ્રભાવ પાડી ન શક્યો। પણ ભગવાન પોતાના દિવ્ય દેહે પૃથ્વી ઉપરથી વિદાય થયા અને જેવા તેઓ વિદાય થયા કે તરત જ અર્જુન દ્વારકાથી આવ્યો તે અગાઉ મહારાજ યુધિષ્ઠિરે નિરખ્યા હતા તે બધા કળયુગના લક્ષણો દેખાવા લાગ્યા અને મહારાજ યુધિષ્ઠિરે સાચી રીતે જ ભગવાન પૃથ્વી ઉપરથી વિદાય થવાની કલ્પના કરી લીધી। અગાઉ અમે સમજાવી ચૂક્યા છીએ તે મુજબ જેવી રીતે સૂર્ય અસ્ત પામે છે અને આપણી નજર બહાર થઈ જાય છે તેવી જ રીતે ભગવાન નજર બહાર થઈ ગયા। હરે કૃષ્ણ। હરે કૃષ્ણ। 37મો શ્લોક લઈશું। યુધિષ્ઠિરસ્તત પરિસર્પણમ બુધ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથાત્મનિ પૂરે ચરાસ્તે ચ ગૃહે તથાત્મનિ વિભાવ્ય લોભાન નૃતજીહ જિમ્હ હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત વિભાવ્ય લોભાન નૃતજીહ હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત યુધિષ્ઠિરસ્તત પરિસર્પણમ બુધ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથાત્મનિ યુધિષ્ઠિરસ્તર્પણમ બુધ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથાત્મનિ ભાવ્ય લોભાન નૃતજીહ હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત વિભાવ્ય લોભાન નૃતજીહ હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત। પ્રભુજી સ્માદી યુધિષ્ઠિરસ્તત પરિસર્પણમ બુધઃ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથામ્નિ યુધિષ્ઠિરસ્તત પરિસર્પણમ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથાત્મનિ વિભાવ્ય લોભાન નૃતજીવ્ય હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત વિભાવ્ય લોભાન નૃતજીવ્ય હિંસના દધર્મ ચક્રમ ગમનાય પર્યદાત યુધિષ્ઠિરસ્તત પરિસર્પણમ બુધ પૂરે ચ રાષ્ટ્રે ચ ગૃહે તથાત્મનિ
विभाव्य लोभानुतजिह हिंसना दधर्म चक्रम गमनाय पर्यदात् हिंसनात् अधर्मचक्रं गमनाय पर्यदात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथा मन्ये युधिष्ठिरस्तात्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्य लोभानृतजिह्य हिंसनात् अधर्म चक्रम गमनाय पर्यदात् विभाव्य लोभानुतजिह हिंसना दधर्म चक्रम गमनाय पर्यदात् माताजी युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्य लोभानृतजिह्य हिंसना दधर्म चक्रं गमनाय पर्यदात् विभाव्य लोभानुतजिह्य हिंसना दधर्म चक्रम गमनाय पर्यदात् तत्परिसम्पूर्ण बुद्धः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि गृहे तथात्मनि विभाव्य लोभानुतजिह्य हिंसना धर्मचक्रं गमनाय पर्यदात् विभाव्य लोभानुतजिह्य हिंसना दधर्म चक्रम गमनाय पर्यदात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्य लोभानृतजिह्य हिंसनात् अधर्म चक्रं गमनाय पर्यदात् विभाव्य लोभानृतजिह्य हिंसना धर्म चक्रम गमनाय पर्यदात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसम्पूर्णं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्य लोभानुतजिह्य हिंसनात् अधर्म चक्रं गमनाय पर्यदात् लोभानुतजिह्य हिंसना धर्म चक्रम गमनाय पर्यदात् ले लो माताजी, सॉरी ले लो।
हरे कृष्ण हरे कृष्ण। युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसम्पूर्णं बुधा पूरे च राष्ट्रे तथात्मनि विधाव्यलोभानृतजिह्हिंसना अधर्मचक्रगमनाय पर्यदात् विभाव्यलोभा नृतजीहिंसना अधर्मचक्रं गमनाय पर्यगात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसम्पूर्णं बुधः पुरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्यलोभानृतजीवहिंसनात् अधर्मचक्रं गमनाय पर्यदात् विभाव्यलोभानृतजीहिंसना अधर्मचक्रं गमनाय पर्यगात् युधिष्ठिरस्तात्परिसर्पणं बुधा पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधा पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्यलोभानृतजीवहिंसना धर्मचक्रं गमनाय पर्यगात् विभाव्यलोभानृतजीहिंसना अधर्मचक्रं गमनाय पर्यगात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुद्धः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसम्पूर्णं बुधः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्यलोभा नृतजिह्हिंसना दधर्मचक्रं गमनाय पर्यगात् युधिष्ठिरस्तत्परिसम्पूर्णं बुधः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्यलोभानृतजिह्हिंसना अधर्मचक्रं गमनाय पर्यदात् युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि युधिष्ठिरस्तत्परिसर्पणं बुधः पूरे च राष्ट्रे च गृहे तथात्मनि विभाव्यलोभानुसंजीवहिंसना धर्मचक्रं गमनाय पर्यधात् विभाव्यलोभानृतजीहिंसना अधर्मचक्रं गमनाय पर्यगात्
શબ્દાર્થ લઈશું. યુધિષ્ઠિર મહારાજ યુધિષ્ઠિર. યુધિષ્ઠિર મહારાજ યુધિષ્ઠિર. મહારાજ યુધિષ્ઠિર. તત તે તત તે પરિસર્પણમ વિસ્તરણ. પરિસર્પણમ વિસ્તરણ. વિસ્તરણ. અનુભવ્યો. બુધ બરાબર અનુભવ્યો. પૂરે રાજધાનીમાં. પૂરે રાજધાનીમાં. ચ પણ રાષ્ટ્રે રાજ્યમાં. રાષ્ટ્રે રાજ્યમાં. ચ તથા તથા ગૃહે ઘરમાં. ગૃહે ઘરમાં. ઘરમાં. તથા તેમજ તેમજ આત્મની પોતાનામાં. આત્મની પોતાનામાં. વિભાવ્ય જોઈને. વિભાવ્ય જોઈને. લોભ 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 લોભ. અનૃત જૂઠ. અનૃત જૂઠ. જિન્હ છળકપટ. છળકપટ. હિંસનાદી હિંસા દ્વેષ. હિંસનાદી હિંસા દ્વેષ. અધર્મ અધર્મ. અધર્મ અધર્મ. ચક્રમ વિષચક્ર. વિષચક્ર. ગમનાય વિદાય થવા માટે. જય થવા માટે. પર્યધાત વસ્ત્ર પરિધાન કર્યા. પર્યધાત તે પ્રમાણે વસ્ત્ર પરિધાન કર્યા. અનુવાદ અનુવાદ બાય હિઝ ડિવાઇન ગ્રેસ શ્રીમતી એસી ભક્તિવેદાંત સ્વામી શ્રીલ પ્રભુપાદ શ્રીલ પ્રભુપાદ. હરે કૃષ્ણ પ્રભુજી. હરે કૃષ્ણ. હરે કૃષ્ણ પ્રભુજી. અમરીશ પ્રભુજી. હા નિકિતા માતાજીનો એડ્રેસ પહેલા. અનુવાદ લઉં પ્રભુજી. પ્રભુ અનુવાદ નથી આવ્યો. હા કરું છું પણ હરે કૃષ્ણ. નિકિતા માતાજી વાંચો. અનુવાદ વાંચું કે ભાવાર્થ? અરે ભાવાર્થ વાંચો. સોરી. શ્રીલા પ્રભુપાદની જય. વર્તમાન યુગ કલીના વિશિષ્ટ લક્ષણોથી પ્રભાવિત થયેલો છે. કુરુક્ષેત્રના યુદ્ધના સમયથી માંડીને લગભગ 5000 વર્ષ પહેલાથી કળિયુગનો પ્રભાવ વર્તાવા લાગ્યો હતો. અધિકૃત ધર્મશાસ્ત્રોમાંથી એમ જાણવા મળે છે કે હજી કળિયુગ 4,27,000 વર્ષ સુધી ચાલશે. ઉપર જણાવ્યા મુજબ કળિયુગના લક્ષણ લોભ, જૂઠ, કપટબાજી, છેતરપિંડી, સગાવાદ, હિંસા અને આવી બધી બાબતો ક્યારની પ્રચલિત થઈ ચૂકી છે અને પ્રલયના દિવસ સુધી કળિયુગનો પ્રભાવ ક્રમશઃ વધવાની સાથે શું થવાનું છે તેની કોઈ કલ્પના કરી શકે તેમ નથી. આપણે ક્યારનાય જાણી ચૂક્યા છે કે કળિયુગનો પ્રભાવ નાસ્તિક અને કહેવાતા સુધરેલા લોકો પર છે. જેઓ ભગવાનના લક્ષણમાં છે તેમને આ ભયંકર યુગમાંથી કઈ ડરવાનું નથી. મહારાજ યુધિષ્ઠિર ભગવાનના મહાન ભક્ત હતા અને તેમને કળિયુગથી ડરવાની જરૂર ન હતી, પણ તેમણે સક્રિય ગૃહ જીવનમાંથી નિવૃત્ત થવાનું અને ભગવાનના ધામમાં પાછા જવાની તૈયારી કરવાનું પસંદ કર્યું. પાંડવો ભગવાનના નિત્ય સાથી છે અને તેથી અન્ય કોઈ પણ વિષય કરતા ભગવાનના સંગમાં તેમને વધારે રસ હોય છે. તે ઉપરાંત એક આદર્શ રાજા હોવાથી મહારાજ યુધિષ્ઠિર બીજાઓ માટે એક દ્રષ્ટાંત બનવા માટે નિવૃત્ત થવા ઈચ્છતા હતા. ઘરની બાબતો સંભાળી લેવા માટે કોઈ યુવાન જ્યારે તૈયાર થાય કે તરત જ મનુષ્ય પોતે આત્મદર્શન માટે ઉન્નત થવા સારું ગૃહ જીવનનો ત્યાગ કરવો જોઈએ. યમરાજાની ઈચ્છાથી બહાર ઘસડી જવામાં આવે ત્યાં સુધી ગૃહસ્થ જીવનના અંધારા કુવામાં માણસ સબડ્યા કરવું જોઈએ નહીં. સક્રિય જીવનમાંથી સ્વૈચ્છિક નિવૃત્તિ વિશે આધુનિક રાજકારણીઓએ મહારાજ યુધિષ્ઠિર પાસેથી બોધ ગ્રહણ કરવો જોઈએ.
એને યુવાન પેઢી માટે જગ્યા ખાલી કરી આપવી જોઈએ. વળી નિવૃત્ત થયેલા વૃદ્ધ પુરુષોએ તેમની પાસેથી પાઠ લેવો જોઈએ કે મૃત્યુને ભેટવા બળજબરીથી બહાર કાઢવામાં આવે તે પહેલા આત્મદર્શન માટે તેમણે ગૃહ ત્યાગ કરવો જોઈએ. શ્રીલા પ્રભુપાદની જય. હરે કૃષ્ણ પ્રભુજી. હરે કૃષ્ણ. તો આજે અહીંયા પૂરું કરીએ. વાંછા કલ્પતરુભ્યશ્ચ કૃપા સિંધુભ્યૈવ ચ પતિતાનાં પાવનેભ્યો વૈષ્ણવેભ્યો नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। शिला प्रभुपाद की जय। ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय। सदगुरु देव की जय। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभु। हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम। हरे कृष्ण। हरे कृष्ण प्रभुजी प्रणाम। हरे कृष्ण प्रभुजी। हरे हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण। જયેન્દ્ર પંચાલ પ્રભુજીએ ગઈકાલે સુદામા સેવા કરેલી છે. તો કૃષ્ણના ચરણોમાં નૈષ્ઠિકી ભક્તિ પ્રાપ્ત થાય એ માટે એમને હરે કૃષ્ણ મહામંત્રનો જાપ કરીએ. હરે કૃષ્ણ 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 હરે હરે, હરે રામ हरे हरे। हरे कृष्ण प्रभु जी। हरे कृष्ण प्रभुजी प्रणाम। प्रणाम।